अपन काम से काम रखथे, अपन काम धाम में व्यस्त रहिथे, लेकिन जेन तरीका से वो पंचभैया के, वो निर्मलकर साहब मोर ख्याल से, ओला अंदर भी हो गे, लेकिन वो अतका अशोभनीय शब्द के प्रयोग करे हे माता कर्मा के लिए कि आदमी यानी सुने के बाद ऐसे लगथे कि ओकर हत्या कर दे का, अतका गंदा शब्द के इस्तेमाल करे हे। तो कहीं न कहीं एला साहू समाज ला सोचे के जरूरत हे कि अपन जेकर आरती ला भी करथन, तो अपन जूता चप्पल ला निकाल के करथन, ओकर लिए अपशब्द के प्रयोग करथे। तो कहीं न कहीं हमन ला सोचे के जरूरत हे कि काबर अइसन घटना होथे, का हमर से कोई चूक होए हे अउ नहीं होए हे, तो काबर अइसन परिस्थिति निर्मित होथे, एकर चिंता करे के जरूरत हे साहू समाज ला। मैं ज्यादा कुछ नहीं बोलों, बस अतके कहूँ, आज साहू समाज ला संगठित होए के जरूरत हे। बीरनपुर के घटना घटिस, कोई बात नहीं, जो घटना रहिस घट गे, हमर प्रदेश अध्यक्ष जी मन सब अपन अपन स्तर पे सब प्रयास करिस, लेकिन जे साहू समाज के इकाई के कुछ अइसन व्यक्ति जब साहू समाज अन्य छत्तीसगढ़िया समाज के साथ मिलके अन्याय के खिलाफ लड़त रहिस हे, तो कुछ हमर समाज के इकाई के अध्यक्ष मन ह कार्यक्रम कराए बर तुल गे रहिस हे। तो का वो मन ह साहू समाज के बेटा नो हे? का साहू समाज के पैसा के उपयोग नहीं करे? का साहू समाज ओला इकाई अध्यक्ष नहीं बनाए? एकर चिंता वो इकाई अध्यक्ष मन ला करे लगही अउ नहीं करे, ए मन ला पद मुक्त करे के जरूरत हे। जब तक समाज में अनुशासन नहीं रही, देखो, हम हमर प्रदेश अध्यक्ष के बात ला नहीं मानबो, तो कोन मानही? अउ अगर जिला अध्यक्ष गंदा भैया निर्देश करे हे कि अमुक अमुक अब ऐसे नहीं होना चाहिए, तो समाज के का फर्ज बनथे, इकाई के का फर्ज बनथे, प्रक्षेत्र के का फर्ज बनथे, तहसील के का फर्ज बनथे, ओकर पालन करना, ये सब हमर इकाई के काम बने। हमर सब जतका समाज हे, जो सिस्टम बने हे, ओकर काम हे। लेकिन अगर कोनो इकाई अध्यक्ष कही, "नहीं, हम तो तय कर ले हन, जो होना है वो कर ले, लेकिन हम वही करबो जो हमला करना है," तो अइसन में समाज नहीं चले। तो समाज में ये बात के जरूर चिंता होना चाहिए कि जे हमर प्रदेश ले निर्णय हो गे, जे हमर जिला के निर्णय हो गे, ओकर अक्षरशः पालन करना चाहिए। तभे साहू समाज जे ऊंचाई में जाना है, वो ऊंचाई में पहुंचही। अइसन में कुछ नहीं हो सके, तेकर चिंता करके। आज एक रहू, साहू मन संगठित रहू, ज्यादा कुछ नहीं। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।